बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम स्टूडेंट, हाउ आर यू? आई होप तव्हां बिल्कुलु ठीकु हूंदा। जिते बि हुजो ख़ुशि आबाद हुजो। अल्लाह जो फज़लो करम हमेशह तव्हां ते हुजे। मिठड़ी दुआ खां पोइ हलूं था पंहिंजे टॉपिक ते। अॼु जो असांजो जेका शुरूआत आहे उहा फ़ैल खां आहे। फ़ैल सिंधीअ में क्रिया, हिंदीअ में ऐं इंग्लिश में हिनखे वर्ब चइबो आहे। फ़ैल लफ़्ज़ जी जेका लफ़्ज़ जी माना आहे उहा आहे वर्क। एनी टाइप ऑफ वर्क हुजे त उनखे असां फ़ैल चवंदासीं, ठीकु आहे। हाणे डेफिनेशन खे ॾिसो। जेको लफ़्ज़ कम जे हुअण, थियण, पवण, करण ऐं सहण जी माना ॾेखारे त उनखे फ़ैल चइबो आहे। जेको लफ़्ज़ माना कोई बि अहिड़ो लफ़्ज़ जंहिं मां ख़बर पवे त कम हुअणो आहे, थियणो आहे, पवणो आहे, करिणो आहे या कम सहणो आहे, माना ॾेखारे त उनखे फ़ैल चइबो आहे, ठीकु आहे। एनी टाइप ऑफ वर्क, हाणे घुमणु फिरणु, ॻाइणु, नचणु, खाइणु पीअणु, इहे सभु छा आहिनि? इहे फ़ैल आहिनि, ठीकु आहे। हाणे मिसाल ॾिसी करे सम्झूं। हारी ॿिजु छटे पियो, हारी ॿिजु छटे पियो। हाणे हिन में छा आहे? हारी जेको आहे सो कहिड़ो कमु थो करे? इहो ॿिज छटण जो कमु थो करे, यानी कि ॿिज छा थो करे? स्प्रिंकल थो करे। स्प्रिंकल माना छटणु। ज़मीन जॾहिं बि काई पोखी कई वेंदी आहे, ज़मीन खे खेड़े करे उन खां पोइ उनखे लेवल में आणे करे पोइ उनखे ॿिज खे जेको आहे सो उन में फैलायो वेंदो आहे, स्प्रिंकल कयो वेंदो आहे, उनखे ॿिज छटणु चइबो आहे। हाणे छटणु, ॿिज खे छटणु छा आहे? हिकिड़ो कमु आहे, ठीकु आहे। हाणे हे थी वियो हिन में फ़ैल। बशीर मिठाई ख़रीद कई। बशीर छा कयो? बशीर मिठाई ख़रीद कई आहे, बाय कई अथई, ठीकु आहे। हाणे हिन में बाय लफ़्ज़ ख़रीद करणु छा थियो? हे असांजो हिते वर्ब आहे, ठीकु आहे। हे असांजो छा हुयो? स्प्रिंकल छा हुयो? वर्ब हुयो। मक़बूल इनाम खटंदो, माने हे कमु अञा थियो नाहे पर अञा इहो थींदो। मुस्तक़बिल में थींदो त मक़बूल छा? इनाम खटंदो छा थींदो? हिन में ही वर्ब आहे, ठीकु आहे। बस अचे पई, बस छा पई करे? अचे पई। इन करे हिन में अचे पई, कमिंग छा आहे? कमिंग हिन में ही असांजो वर्ब आहे, ठीकु आहे। कमिंग छा आहे? बस अचे पई, इहा छा आहे? वर्ब आहे, ठीकु आहे। हाणे वर्ब माना को बि एनी टाइप ऑफ वर्क हुजे जेको हुअण, थियण, पवण, करण ऐं सहण जी माना ॾेखारे त उनखे छा चवंदा आहिनि? वर्ब चवंदा आहिनि, ठीकु आहे। एनी टाइप ऑफ वर्क हुजे उहो असांजो जुमिले में वर्ब थी वियो। आई होप तव्हांखे ही सम्झ में अची वियो हूंदो। उन खां पोइ असां पढ़ंदासीं फ़ैल जा क़िस्म। फ़ैल जा जेके क़िस्म आहिनि उन्हनि खे वरी हिकु हिकु करे आराम सां तफ़सील सां पढ़ंदासीं। फ़ैल जा घणा आहिनि? 4 टाइप्स आहिनि फ़ैल जा क़िस्म घणा आहिनि? 4 टाइप्स। इनखे इंशाअल्लाह असां तफ़सील सां पढ़ंदासीं। वरी मिलंदासीं ॿिए वीडियो में। टिल देन अल्लाह हाफ़िज़।